जैसे कि हमन जानथे कि हमर आदिवासी भाई मन ह, हमर आदिवासी मन ह कतेक सीधा अउ कतेक भोला होथे, है ना? ओकरे फायदा उठावत हे मन ह। त मोर कहे के मतलब ये हवय कि एक तरफ दाऊ जी आप मन कथो, आप मन ला पैलगी जोहार हे, जो आप मन सोचत हो, मगर अच्छा चीज बर सोचो ना भाई, ऐसे गलत चीज बर काबर सोचत हो? एक तरफ आप मन ह आदिवासी मन के हक अधिकार ला छीनत हो, जल जंगल जमीन ला छीनत हो, ओमन ला घर से बेघर करत हो, ओकर मन के आरक्षण ला छीनत हो, एक तरफ आप मन ह ओकर उत्सव मनावत हो। ये कहाँ के न्याय है भाई? ये कहाँ के उत्सव है, हैं? अउ बात आप दे हो, राज्य उत्सव मनावत हन, आदिवासी महान राज्य, त हम आदिवासी, हम छत्तीसगढ़िया आदिवासी मन ह का सिर्फ हमन नचनिया बन के रह जाबो? ये छत्तीसगढ़ के अउ बाहर के आए ये परदेसिया मन हम छत्तीसगढ़ मन ला कौन नजर से देखथे? सिर्फ एक नचनिया के नजर से देखथे, हैं? ये बहुत घोर निंदा के बात है दाऊ जी। आप मन तो छत्तीसगढ़िया हो, एकर ले पहले जतका भी मुख्यमंत्री रहिस, जतका भी मंत्रिमंडल रहिस हे, एमन तो परदेसिया रहिस हे। कम से कम आप तो छत्तीसगढ़िया हरो, आप तो सोचो कि हम छत्तीसगढ़िया मन के, हमर आदिवासी मन के। अउ मैं अपन यही वीडियो के माध्यम से पैलगी जोहार अउ नमन करथों मोर आदिवासी भाई मन ला कि भाई हो, अब जागे के बेरा आ गे हे, अब जागो, उठो अउ अपन अधिकार बर लड़ो। ये अइसने फालतू के बात में मत आवो। ये हमर बेवकूफ बनाए के एक षड्यंत्र हरे अउ कुछ भी नहीं है। अब जागे के टाइम आ गे हे, जागे के बेरा आ गे हे। आप मन जागव, जब तक नहीं जागबो तब तक एमन अइसने उल्लू बनात रही, हमन ला सिर्फ नचनिया बना के नचात रही। अउ आप मन देखू, हम तो नहीं हन, हम तो एकर घोर विरोध करथन, घोर विरोध करथन, काबर कि ये हमर मन के हित के बात नो हे, तो हम एकर घोर विरोध करथन, घोर निंदा करथन। ये सब चीज ला नहीं होना चाहिए। एक तरफ आप मन ओकर मन के जल जंगल जमीन ला लूटत हव, एक तरफ ओकर मन के खाना के हेल्प लूटत हव, अउ तो अउ ओमन ला यहाँ तक आदिवासी मन, हमर भाई छत्तीसगढ़िया आदिवासी भाई मन नक्सली घोषित करत हव। ये भाजपा सरकार मन ह जब रहिस हे, तो ओमन ला कई सैकड़ों नक्सली मन नक्सली घोषित करके ओला मार दिस। अउ अभी कांग्रेस के सरकार आइस हे, त ओला छुड़ाए के वादा करिस हे, त ओला जेल में धनाए हवय। तो छत्तीसगढ़िया आदिवासी भाई मन से मैं बार बार नमन है, बार बार जोहार करत हूँ कि एकर मन के बात में आना बंद करो आप मन। अउ बेवकूफ बना के काम करत हवे अउ कुछ काम नहीं करत हे। यहाँ करोड़ों रुपया ला खर्चा करत हवे, यही करोड़ों रुपया ला का आदिवासी मन बर लगातीस, आदिवासी भाई मन के हित बर लगातीस, ओकर मन बर स्कूल बनातीस, ओकर मन पाठशाला बनातीस। अउ आप मन देखू, जे हा ये उत्सव में आहू, तेमन आप मन देखू, यहाँ एक भी आप मन ला छत्तीसगढ़िया संस्कृति नहीं दिखे, अउ ना ही आदिवासी, जैसे लिखे ना, आदिवासी नृत्य महोत्सव, एक भी आदिवासी भाई मन नहीं दिखे। बाहर के पिछले टाइम देखे हो आप मन, कहाँ कहाँ के आदिवासी भाई मन ला आके नहीं नचवाए, कहाँ कहाँ के दुनिया भर के खेल कूद ला नहीं करवाए, फिर हमर छत्तीसगढ़िया मन के ला कुछ नहीं करवाए। तो संगवारी हो, संगी हो, ये बेरा हा उठे के हे, जागे के हे। ये हमर छत्तीसगढ़िया मन के हित बर ना ये भाजपा सरकार करिस कभू, ना ही ये कांग्रेस सरकार करत हे, ना ही सोचत हे, ना ही करे। ये चीज ला आप मन अच्छा से समझ लो, अच्छा से जान लो, ये बात में मत आओ। आदिवासी भाई मन के जल जंगल ला चलिस हे, आप मन से कुछ चीज छुपे नहीं है, आप मन से कुछ चीज छुपे नहीं है। अभी हसदेव के जंगल ला कटिस, वहाँ कतको आदिवासी मन बेघर होइस हे, खाए के लाले पड़ गे हे, हैं? कतको झन ला लाठी चार्ज होइस हे, कतको झन ला जेल में डालिस हवे, तभो ले आप मन के आँखी नहीं उघरत हवे, हैं? तभो आप मन के आँखी नहीं उघरत हवे। कब उघरही आप मन के आँखी हा? वहाँ फैक्ट्री बनावत हे कोयला, अभी हाल ही के बात है भाई, ज्यादा दिन के बात नहीं है। ओकर बावजूद भी अगर आप मन ह सकत हो, बाकी समझदार आप मन हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बूढ़ा देव।